नमस्कार भाई। आकांक्षा दुबे के हत्या पर कई गो सवाल खड़ा होता, जेमे कई लोग के नाम भी आवता। आ ये मुद्दा जौन बा आत्महत्या ह कि सुसाइड ह, ए पर सवाल बा कुछ और जवाब एकर प्रशासन खोज रहल बा और खोजी बहुत जल्दी। ए सवाल के जवाब आप सबके या हमरा भी मालूम चले वाला बा। आकांक्षा दुबे के मर्डर ह आ कि आत्महत्या भइल बा। पहिला तो के जौन ई मर्डर बा, सुसाइड बा, जौन आत्महत्या के जौन एथी बा, एके भटकावे के एगो नया कहानी दोहरावल जाता सुशांत सिंह राजपूत के तरह कि जैसे कि आकांक्षा दुबे दारू पी के आ रही हो आ पैर लड़खड़ा तल चले में, ठीक बा, पैर लड़खड़ा तल पहला बात। आ जब एक और सवाल बा कि उनका रूम में के नल खुला रख, होटल जाना होटल में उठर रही हो, ओमे के नल चालू रहल। ये मान सकता नहीं कि दारू ज्यादा अगर ठीक बा, अगर होटल के जो भी स्टाफ बा कहता लोग कि दारू पी के आई थी और पैर लड़खड़ा रहा था उनका, तो हम ये बात मान सकता नहीं, ठीक बा कि दारू पीले बारी तो चले में तकलीफ होत हुई, एहर से ओहर भागत हैं, ठीक बा। लेकिन सवाल इहो बा कि का जे आदमी दारू पियले बा वो अच्छा तरह से पंखा में एथी लगा के आ सुसाइड कर सकता, चाहे छत, मतलब कुछ भी कई प्रकार के एथी बा। एगो उदाहरण पंखे नहीं के बहुत प्रकार के बा। का वो आदमी सुसाइड कर सकता? जना आदमी के पैर लड़खड़ात होके नल जौन आदमी बंद ना कर पावे, का वो आदमी सुसाइड कर सकता अपना से? कहीं इस सुसाइड के पीछे फुल प्लानिंग तो नहीं है? का सुसाइड के पीछे कोनो कलाकार के तो हाथ नहीं है? जब इस सुसाइड से पहले आकांक्षा दुबे लाइव आए रही, कुछ बतावे के चाहत रही लेकिन बता ना पाई। इहो सुने में आ रहा बा कि आकांक्षा दुबे के पैर लड़खड़ात रहे तो उनका मम्मी के कहना बा माता जी के कि उनका चले में तकलीफ होत रहे, पैर में चोट लागल रहे, तो कहीं मार के उनका पैर के तो अथी नहीं के कर गए। जैसे कि हमनी के सुने में आ रहा बा कि कोई अंदर गए रहे, अंदर रहे, जब वो आदमी 17 मिनट तक अंदर रहे तो फिर वो दरवाजा लॉक कैसे हो गल? ये हमारो एथी बाटे, एमे हम कुछ नहीं, हमरा पास एक कोनो जवाब नहीं है। एक जवाब जौन भी बा प्रशासन के ढूंढे के बा, अब प्रशासन खोज कर रहल बा। जहाँ तक हमरा उम्मीद बा कि हत्या के पीछे कुछ कलाकार के तो हाथ जरूर बा। और सुने में आवता कुछ कहल जाला ना कि दाल में कुछ काला बा, तो बा जरूर बा दाल में काला। कहे कि इतना बढ़िया एक्ट्रेस, इतना बढ़िया कलाकार, काम के प्रति मतलब कुछ कहल नहीं के जा सकत, बहुत अच्छा प्रदर्शन उनकर। और उ कलाकार सुसाइड कर लेवे, सुशांत सिंह राजपूत भी सुसाइड कर ले, तो खैर ये हम कुछ नहीं कहत, लेकिन एकरा पीछे कुछ कारण जरूर बा। एकर प्रशासन खोज करो। और उनका माता जी के का नाम लख कि उनका पैर में चोट लागल लख, तो चोट लागल लख आ कि मार के उनका के लटकावल गल लख कि का कारण रहल? एगो प्रशासन जांच करो बढ़िया से। और रहल बात कि दारू पिए के, तो दारू बेटा फुल नशा में हो जाई, नल नहीं के बंद, जौन आदमी नल नहीं के बंद कर पावत वो आदमी सुसाइड का करी? तो बहाना कुछ बरियार बनाओ लोगनी। और जहाँ तक रहल बात छानबीन के, तो प्रशासन एकर भी तोड़ निकालिए ली। हमरा जहाँ तक उम्मीद बा कलाकार, कोनो कलाकार के में हाथ जरूर बा। अब भोजपुरी इंडस्ट्री में यह प्रकार के कुछ होई हमरा उम्मीद ना रहे।